ब्लॉग चैनल के दर्शक मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर तबीयत थोड़ा खराब। जी। मोला अइसे लगथे पर्सनली। सतीश जी के बेस्ट फिल्म है। मोला अइसे लगथे। अच्छा, जी। सबके अपन अपन राय हो सकथे। हाँ, सही बात है। कितने गिरधारी, ये हमर गांव में चुनाव प्रचार करे बर आए हस, चुनाव प्रचार कर और चुपचाप जा, नहीं तो बहुत पछताबे कि गांव में काबर आए हस। पहली आवेदन। पहली मैं करथों आवेदन, फिर मैं करथों निवेदन, अउ तभो ले बात नहीं बने तो मैं करथों दे दनादन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के बहुचर्चित फिल्म मोर छइहां भुइयां 3 आज जम्मो सिनेमा घर में लगे संगवारी हो। तो हमर साथ में पूरा पिक्चर के स्टार कास्ट देखे मिले, आप मन ला त्रिदेव देखे मिली, साथ में त्रिदेव के कर्ता धर्ता हमर सतीश जैन जी है और साथ में दादी जी है ओकर मन के अंजलि सिंह जी। तो संगवारी हो, बात करबन, हल्का गोठ बात करबन हमर जम्मो स्टार मन से। तो पहली मन कुरैशी जी स्टार्ट करथन। तो कैसे रहिस भैया आप मन के ये पिक्चर में, छइहां भुइयां 2 के बाद आप मन ला अनुभव बता दो, 3 में। डेफिनेटली भाई, सतीश भाई काम करो, अनुभव तो अच्छा होही। और जैसे आप बोले हो कि अपील कर दो, आप बोले हो बाइट दे दो, अपील कर दो, तो मैं बता दूँ, ये सबसे बड़े फिल्म है, सबसे बड़े स्टार कास्ट की फिल्म है, आठ एक्टर है फिल्म में। जी। मतलब लीड एक्टर, आठ एक्टर्स एक फिल्म में है और मोला लगता है कि इससे इतना बड़े फिल्म अभी तक के नहीं है। छत्तीसगढ़ में अब तक के सबसे बड़े स्टार कास्ट एक पिक्चर में नजर आता, मैं देखा था मोर छइहां भुइयां 3 में। फिल्म में है और मोला लगता है और ये ना हमारे सतीश जैन जी ही कर सकते हैं। दूसरी बार पॉसिबल है। हाँ। तो मुश्किल है। ठीक है। तो अगला पॉइंट लेबन हमन, हाँ, दीपक साहू जी, भैया, पकड़ो तो प्रोवाइड करो। तो अभी हमारे साथ में है पिक्चर के सुपरस्टार, पहला में अपन बहुत मया दुलार देव भैया ला दीपक साहू जी के कार्तिक पहला वर्जन, अबे में हमन ला दूसरा वर्जन देखे मिली, कार्तिक के बेटा के रोल में नजर आथे। नाम बता दो सर, आप मन के का नाम है कैरेक्टर के? मोर नाम कार्तिक है और बाकी दूसरा कैरेक्टर जाने बर आप बिल्कुल देखो छइहां भुइयां 3। कार्तिक के नया नया अलग अलग शेड देखे बर मिली छइहां भुइयां 3 मा, तो फिल्म ला जरूर देखो, काबर कि फिल्म आप मन बर बने है। बहुत ज़्यादा मस्ती है, मज़ा है, ड्रामा है, इमोशन है, तो जरूर देखे बर आना कार्तिक के शेड में। सर, हमन ये जानना चाहबो, हर कलाकार के हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में सतीश जैन जी के साथ काम करना एक सपना होथे। आप मन लगातार दो पिक्चर आ गया आपके, पहली दो पिक्चर ही सतीश जैन जी के साथ है, कैसे रहिस अनुभव आपके? अनुभव भाई, जैसे मन भाई बताइस, ये सब पिछले हर बार हमन एक ही बात बोलथन कि यार, ओकर संग काम करना, सतीश सर के साथ काम करना, हमेशा सीखना है। जी। स्कूल है, यूनिवर्सिटी है, पाठशाला है, सिर्फ सीखते रहो। मतलब सीखना कभी बंद नहीं हो सके। हर सेकंड, हर घड़ी आप मन ला सर के साथ सीखे बर मिली। और मोर सही बोलो तो दो दो फिल्म हो गए, तो मैं शायद ज़्यादा लकी हूँ। हाँ, वही बोला मैं आप लोग। कोई कलाकार ला एक फिल्म मिलना मुश्किल के बात है, आप लोग दो दो कलाकार, सर के आशीर्वाद है कि शायद थोड़ा बहुत ठीक ठाक कर लेवत हूँ, देखा कि ली से, बट सही बात है कि सिर्फ मोर नहीं, सब कलाकार मन जितना भी झन काम करथे, आप काकरो से भी ये क्वेश्चन, ये सवाल पूछ लो, ओमन हमेशा एक ही आंसर करही कि सिर्फ सीखे बर मिलथे। और वो सीखना एक एक्टर, एक कलाकार बर बहुत बड़ी चीज़ है कि ओला यहाँ छत्तीसगढ़ में रह के अगर सतीश सर के अंडर में हो, और मतलब ओकर ले बड़े बात नहीं हो सकती। वही बता दो, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री सतीश जैन जी से काम करना बहुत बड़े अचीवमेंट है। बिल्कुल, बहुत बड़े अचीवमेंट है भाई। तो भैया, हमन अब अगला सुपरस्टार से बात करबो, जेला आप मन जानत हो सर, रंजीत झांझी जी के सुपुत्र श्री लक्षित झांझी जी। तो सर, आप मन के पहला पिक्चर है सर के साथ सतीश जैन जी, और बहुत दमदार रोल दे गए हैं आप मन ला। हाँ। मन कुरैशी के रोल आप ला दे गए हैं। अगर ये पिक्चर जनरेशन वाइज देखन तो हमन ह, हाँ। और में चार पीढ़ी के हमन ह नजर आत हमन ला पिक्चर में। तो आप मन के पहला इतना दमदार रोल के बारे में बता दो आप मन। सतीश सर के अंडर काम करे के मौका मिलिस हे मोला, अउ अतका दमदार किरदार मिले, मैं घलो बहुत खुशकिस्मत हूँ कि अतका सॉलिड एकदम दरोगा वाले भाई के रोल मिले हे। मन भैया के तो नहीं बोलूँ, अपना अलग जगह है। मन भैया के रोल है, दीपक मन भैया पिछला में देखे रहो, बहुत आईएएस के बहुत अच्छा परफॉर्म करिस हे। और ये में आप मन बिल्कुल नेक टू नेक कम्पीट करत हे, मैं देखा था ना, मन बहुत शानदार रोल है आपके भी। सतीश सर के गाइडेंस रहिस हे, अउ मैं अपना फुल 100% झोंक दे हूँ किरदार में, बाकी तो ऊपर वाले की इच्छा है और जनता मन के इच्छा है, वो मन कैसे पसंद करही ये रोल। और बहुत शानदार किरदार है, आप मन ला दर्शक में भरपूर प्यार मिले, संगवारी हो, आप मन बिल्कुल देखे ला आव। और हमन पिक्चर के मुख्य जो कर्ता धर्ता है सतीश जैन से बात करबो। नमस्कार सतीश जैन जी, आप मन के स्वागत है हमारे चैनल में। आपके चैनल कौन सा चैनल है? CG blogs. CG blog channel के दर्शक मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर तबीयत थोड़ा खराब है। जी। हाँ। हाँ, हमन अब पिछला दिन सुने रहे आपके थोड़ा सा वीक है, तो एकदम छोटे से बाइट में, ज़्यादा नहीं है। हाँ। काबर कि आपके साथ सेहत के भी ख्याल रखे लगी। तो हमर दर्शक मन ला का बोलना चाहत सर? बस। दर्शक मन ला यही कहूँ कि आज जो बम्पर ओपनिंग लगे एकदम, जी। पूरा छत्तीसगढ़ में, पूरा प्रदेश में, ओकर बर दर्शक मन के दिल से शुक्रिया कि मोर ऊपर अतका भरोसा जताइन, जी। मोर फिल्म के ऊपर अतका भरोसा जताइन, ओकर बर मैं ओकर दिल से शुक्रिया हूँ, ओकर मया दुलार के दिल से शुक्रिया अदा करत हूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के, काबर अब सेहत ला भी ध्यान रखे लगही, ज्यादा लंबा नहीं ले सके। तबीयत खराब है। हाँ, ठीक है, आप मन बहुत जल्दी स्वस्थ हो। हम लव हमर आपके वो देखे लास्ट में आपके पोस्ट क्रेडिट सीन है, झन भूलो माँ बाप 2, ओकर बारे में थोड़ा सा। हाँ, वो अगला पिक्चर है, अगला पिक्चर अब झन भूलो माँ बाप ला 2 है। जी, काबर के एक अलग ही ओकर भी जैसे छइयां भुइयां के क्रेज है, वैसे हमर झन भूलो माँ बाप 2 के भी उतना ही प्यार दे रहिस आप मन ला। और बहुत फेमस है ओकर डायलॉग, कार्तिक भी ओमे, शायद तक कार्तिक ही नाम रहिस हे अनुज शर्मा जी। नहीं, नहीं, कार्तिक नहीं नाम रहिस हे, अनुज के नाम याद नहीं आथे मोला, का रहिस ते। हाँ, वो चंदा के पापा वाला बहुत फेमस रहिस हे। चंदा रहिस लड़की के नाम। लड़की के हीरोइन के नाम और मनमोहन के नाम बनवारी रहिस हे। हाँ। अनुज के नाम याद नहीं आथे यार। हाँ, वो चलो ठीक है सर, हाँ, बहुत बहुत धन्यवाद। तो आप मन बताओ, दो पिक्चर हो गए लगातार, बहुत शानदार अभिनय देखे ल मिलिस हमन ला आपके। आप मन कुछ बतातो पिक्चर के बारे में। सबसे पहले कास्टिंग के बारे में बताता हूँ, हमन बहुत किस्मत लेके पैदा होए हन कि हमन ला दू दू तीन तीन ठन सतीश जैन जी के फिल्म में काम करे के मौका मिलत हे। ठीक है, यहाँ कलाकार मन के ख्वाब होथे, हमन दू दू तीन तीन ठन फिल्म में आ गे हन। जी। तो अउ अब बात है छइयां भुइयां 3 के। जी। तो सब झन के अपन अपन अलग अलग राय होथे, कोई कुछ बोलथे, कोई कुछ बोलथे, लेकिन मोर पर्सनल राय है कि सतीश सर के मैं अतका सारा फिल्म देखे हूँ, जेमे मैं नहीं भी करे हूँ, जेमे मैं करे भी हूँ, मोला लगथे कि ये अब तक के बेस्ट फिल्म है। जी। मोला ऐसे लगथे पर्सनली। सतीश जी के बेस्ट फिल्म है। मोला ऐसे लगथे। अच्छा, जी। सबके अपन अपन राय हो सकथे, है ना? तो मोला ऐसे लगथे कि ये अब तक के सर के सबसे अच्छा फिल्म है। अब एमे एक एक कैरेक्टर के आप काम देखना। जी, बहुत सारा कैरेक्टर एक साथ लेके चलना, बिल्कुल। पूरा लगभग मान बिल्कुल। इतना इतना अच्छा काम सब झन के, मतलब कोई 1 मिनट बर या कोई 2 मिनट बर भी आए, ओकर मन के सब काम देखो, सब अपन अपन एकदम 100% ईमानदारी से काम कर बिल्कुल, जे भी कैरेक्टर नोटिसेबल है, हर बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये फिल्म के कोई भी कैरेक्टर ऐसे नहीं है जेला भुलाए जा सके। जी। तो कमाल के फिल्म बने हे और मैं, हाँ, आपके चैनल के माध्यम से ये बोलना चाहत हूँ कि आज 16 मई हरे और आज से पूरा छत्तीसगढ़ में फिल्म लग चुके हे, तो आप सब झन मन जाओ अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में और ये फिल्म ला देखो, या बुक माई शो में अभी टिकट बुक होवत हे, टिकट बुक करो और ये फिल्म के आनंद लो। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।